ए चालूंगी मैं, हो गया काम बस। घेर का तो कर आई थी, घर का या बहू लाग रही करणे। बस हाँ, दो लोटे पाणी गेरूंगी और ठीक सै। ए, कित चाल पड़ी? रसोई में जाऊं हूँ। आज तो बीपी लो रहा है मेरा, कॉफी बनाऊंगी। अच्छा, शर्म तो ना आती होगी, तेरे तो रोज बीपी लो रह्या है, हैं? तो काम का हाथ लाया कर, कोई सा भी ना होवे, ना हाई होवे अर ना लो होवे। तो के बात, इब खाण पीण में भी शर्म करनी पड़ेगी के मन्ने? ना ना, हम करांगे शर्म, काम तो हम करां ना, घेर का मैं फूकूं धंधा, घर का मेरी बहू फूके, तू तो खाया खाया करे, बाहट होगी खा खा के, काम करेगी ना ते चर्बी घट जाएगी, किमे ना बिगड़े देह का। सही कहे बेबे, किमे काम कर लिया कर, इब सारा मैं क्यूकर करूँ, आगा हो गया, तू मेरी बरोबर नी सै। ना ना, हम के किमे काम करां हां, काम तो थम दोनों सासू बहू ए करो हो। तो तेरी सासू भी ठगी का ए खा है, वा भी किमे ना करती। तो जितनी भूख लागेगी ना उतना तो खाया ही जागा, इब खाण पीण पे भी रोक टोक लाओगे थम। सविता, मेरा लोग तो बाहर कमाण लाग रहा, मेरी सासू कमाण लाग रही खेत में, मेरा सुसरा बाहर कमाण लाग रहा, मैं घर में कमाण लाग रही, तू क्या करेगी बेबे? आराम सासू बहू बैठ के खावां, हैं? खावो ही हो तो। तो खावाएंगे। क्या तो खावेगी? मैं बताऊं, जब न्यू करणा है ना तमने, तो अपने डोबरे न्यारे गेर ल्यो। तो आज तो पहले ही टेक लिया रे, बहुआं की बाट क्यों देख? अरे हम क्यों टेक लिया? टेको तम है। फिर तन्ने तो मेरी सासू ते भी दिक्कत है, पहले ही टेक लिया रे। ना, वा काम ना करवा सकती, वा हाथ ना घलवा सकती, बूढ़ी हो रही है के? कोना करवां हम काम, और कोना म्हारे बस की, म्हारे हिस्से का काम करां हां। फिर बैठ के क्यूकर खा ले है, तेरे बस की कोना तो खाणा क्यूकर तेरे बस की है? मेरी गेला जबान ना लड़ावे, समझ गया? ना। अपना काम कर ले जो है। काम का प्यार, मेरी बात सुणे, काम का प्यारा हो। छोड़ी ना। दे माँ। छोड़ इस गिलास में। तू काढ है। छोड़ बा, छोड़। पर ले ले, चल। काम का प्यारा हो सै, चाम का प्यारा ना होता। इस देही तै काम ले लिया करे, कुत्ते भी ना खावें। कोई बात कोनी, वो तो टाइम बतावैगा, कुत्ते भी ना खावें। ये बात है ना, किसे और पे मारिए, अपनी शकल देख ले और अपनी बहू की देख ले। आज मेरे हाथ में तो गिलास खोस्या ना, टाइम बतावैगा। हाँ, देख लिए, के देखेगी? इब ती देखे ना के तने। बताऊंगी मेरी सासू ने। तो एक एक दाणा भी गिणे म्हारा, न्यारे हो जाए इससे तो बढ़िया। किसके बेस पर खाओगे? चली जा तू, जा। ताला मारूंगी आज इसपे। मैं न्यू देखूंगी क्यूकर के कर लेगी तू। कितने दिन मार लेगी ताला? जिंदगी भर मार लूंगी ताला। हाँ, देख लूंगी। जा, मैं न्यू कहूँ, तू इतनी बहस कर। अरे आ लेण दे मेरी सासू ने, ये डोबरे न्यारे धरवाऊंगी। जे एक एक डोबरा गिण के अपने हिस्से में लेण लागे ना, तो थारा किमे ना इस घर में। ए बेबे, तू सब क्या है ना ठा ले जा, पर जा मेरी माता देवी, आड़े तै लिकड़ो, हम भी दुखी हो लिए। अरे सारा दिन हमने सांस कोनी आता, रेल बणी रहे हमारी। हम नहाण के ना, खाण के ना, हगण के ना, मूतण के। इसा जुल्म कर रही हो तुम तो। थम के दुखी हो लिए? थारे तै हम दुखी हो रहे हैं। ये भी हम मेरी सासू ने बुला के। तेरी सासू है, भर के गिलास दूध का निकलूगा ही डाल पी जाएगी गचड़ गचड़। हैं? अरे न्यू या रंग देख किसा होता आवे है। हाँ, मीठी ठग भी तो है। आड़े सारा करके ने, अर बाहर नाश करके आवैगी। पड़ोसियां के जाके म्हारी बुराई करे है ये। तू ना बोल्या कर, जब मैं बात करूँ ना, तो मन्ने करण दिया कर। ठीक सै, तू अच्छी कोना लागती ऊंची बोलती। मेरा कालजा बळे है, मैं सारा घर का धंधा फूके जाऊं और मेरे ऊपर चौधरण पाकी रहेगी। कोई बात हुई या? कम तै कम मुंह के बोल तो बोल ले राजी तै। न्यू सोचेगी मैं डोन सूं, बणी बणाई रोटी खा जागी। बेबे, वो कह्या करे ना, जिसने पादे सर जा, वो जंगल होण क्यों जागा? इनकी तो सदरी है, हमने तो करणा पड़ेगा। ताला ला के हट। आज जब मन्ने रसोई में जाई दिखी ना, मैं बताऊं। मैं न्यू कहूँ, आज वा न्यारे डोबरे धर ले मन मन ने। हाँ, न्यारे खाएंगे के? लोग उसका कमांदा ना, सुसरा उसका किमे करता ना। मैं जाके आऊँ, एक बार दो घड़ी बैठ के आऊंगी। हाँ, पाछे तो ना लड़िए रे। गए नलके भर क्या, जान का पाणी लाका लाना, ढक दूं इसने। हाँ, बस अड़े घेर में लगी रही है, नू ना देखिए घर में के चाल रहा है। क्या हो गया, आज फेर कलेश कर दिया के उन दोनों घोड़ियां ने? उनके कलेश तै डर ना लागता मन्ने, पर आज तो उनने मेरे हाथ में तै दूध का गिलास खोस लिया। कॉफी बना के पीऊं थी, नू बोली थमने सासू बहुआं ने तो बस खाण पीण तै अलावा और किम्मे काम कोनी। बेबे, मैं न्यू सोचूं थी, सीर में टेम कटे जा, पर ये दोनों लंगवाड़ी काटण कोनी दे, करेंगी बासण न्यारे। के है अगली तो, अब ठाक अपने डोबरे न्यारे हो जाओ, हम ना राखां सीर में, थम सासू बहू किम्मे काम ना करती। हाँ। रानी बैठी हैं हम। हाँ, ये कमावे है, ये दोनों बाहर की भी काली, ये मन की भी काली। करया के है, बैठ के तो इन्ने खाया है। अर तू ना लिकड़या कर घर तै, तेरे घर तै लिकड़ते तो खाणा पीणा हराम कर दे सब किमे। मन्ने ना बेरा था, जे घर में चाल बणे ना, म्हारे तो एक एक दाणे भी गिण लेगा, जिन्ने कितने खाए। आए, मैं जीऊं हूँ, तू क्यां ने खाई, तू क्यों डरया करे? दे ल्यार गोडियां, तेरा सासू बुआ ने मैं आप देख ल्यूं फेर। मेरे बस की कोन्या, वे तो बेहूदी, उनके तो शर्म है कोनी। बेहूदा गेला बेहूदा होणा पड़े है। हाँ? मेरे तै ना होया जा उन जितनी बेशरम। अर नू कह हैं, इंसान चाम का प्यारा कोनी होता। खुद की सासू बहुआं की तो शकल सै कोनी देखण जोगी। हमने देख देख बळे हैं वे, और कुछ कोनी। ए, या तेरी चाची तो है ना, तू जिस दिन ब्याही आई थी इस घर में, उस दिन की बळे है। इस आली के है, लांबी तो है डांडा सी, ना तो गुण, ना सुथरी, जलदी फिरे तने देख देख के ने। अर नुए तो दूध ना पीण देती, नू कहे दूध पी पी का रंग देख किसा साफ हो गया, अपनी के भीतरले में झोंक ले फेर। क्यां तै कोनी पीऊं, हाँ? तेरा बाप का तो ले आई थी म्हैंस, इस घर में ब्याही आई थी, इस घर की म्हैंस, नू कह मैं पीऊंगी, तो टोह के देखिए। उनके तो या दिक्कत हो रही है, अर वे ना माने माँ, मैं तो रहूं कोनी इनकी गेला। जे न्यारी होती हो तो ठीक है ना, मैं तो ठा के अपना बैग और अपने पीहर चली जाऊं। ना, डरण की जरूरत कोनी, आपां डराण आल्यां म्ह तै हां, आगी समझ में? आपां भाजां कोनी, भजाण आल्यां म्ह तै हां, उनकी के हिम्मत है? आज घर म्ह तै काढ, तड़के गाम म्ह तै काढेंगी, मैं तो उनने काढूंगी। ये ना जा किते लिकड़ के, हमने काढ देंगी। नू कह ना तेरा सुसरा कमाता, ना तेरी सासू किमे करती, हम कमा कमा के हार हो लिए। वो क्यां में कमा के हार हो गए बेबे? कुलदीप हमने पढ़ाया, नौकरी हमने लगाया, और तेरा सुसरा तो इतना कमाया, इस दुनिया में कोई भी कोनी कमाया होगा। सूते पड़े रहा करते लोग, जब खेत में हाल जोड़ लिया करता, ये बीच ना बात आवे है। बात तो आवेंगी, करया कराया मिल गया अगलियां ने, जदे तो बोले हैं सर पे चढ़ के। मैं तने न्यू कहूँ, ये कितनी ए भौंके जाओ, कानां पे के टाले जा कर। जै तेरे हाथ लगाण की कोशिश कर ले ना, तो गोडियां तले दे लिए। न्यू ए नहा के, खा के और बेड पर सोया कर, मैं आप देख लूंगी इन्हें। देख माँ, मन्ने छोड़ के तू ना आया कर आड़े घेर घेर में, तू घर आए रहा कर ठीक सै, एकली ने तो मन्ने पीट देंगी कल ने वे सासू बहू। ना, ना, खा जाएंगी इनकी खाल ने, जै तेरे हाथ लगा दिया, ये जाणदी कोनी मन्ने, या ई बहू के आयां पाछे बोलण लागी हो, तो मन्ने मेरी सौकण कदे नी बोलण दी थी। चाल तई। हाँ? और तू डरया ना कर, मेरे होंदे, ठीक सै? चल, आज आगी थी, पाछे कट्ठी आवांगे सासू। आजा। देख ले बाबू, चाचा तै भी निगाह म्ह तै काढ ले एक बार। भाई, देख तो रख्या है। 600 गज का है वो। हाँ, तो के दिक्कत है? इसमें किमें आट लागे सै? नहीं, कहूँ काल नू को बड़ा है भाई, घणा महंगा पड़ेगा। भाई, एक तो घरां में घर, घर का धोरा लागे, और डांगर ढोर का बन जाएगा, और भी छाया बन जाएगी, के दिक्कत है? रहगी बात पीसे की, ले दूंगा किमे बैठा के ने। बाकी तेरा चाचा जाणे भाई, इन बातां में घणा बहुत स्याणा है। तो भाई, खाते में मेरे भी पड़े हैं रुपये, वो कढवा लेंगे। तो बस, तो यो नू मान लो 18-20 लाख का पड़ेगा, बने जा काम। बतला ले अगले तै। नू कह रहे, औलाद धोखा दे जा, जमीन धोखा कोन दे। अरे, ये तो मौका प्लाट सै। आगे परिवार भी तो बड़ा सै। कर लूं फिर बात। हाँ, कर ले। ठीक सै। लिखवा दे तड़के चाहे। ठीक सै तो। ठीक सै। ठीक है भाई। कै बार कह राखी माँ, दिन में ना सोया कर, पर मानै कोनी। अरे डरा दी रै। डरण तो भूत सै के। भूत है, हैं? कालजा काढेगा। वो दे दे सल्फास की गोली, मर जाएंगी। कोन्या मरा था सल्फास तै भी। हाँ। के सब्जी बनाऊं आज? बेबे, सब्जी के बनाओगी? वा घिया धरी, उसका रायता रांध के गेर दे। बात सुन ले मेरी, चुगली करण लग रही थी। के कहती? मन्ने तो वो बता के गई है, राजबीर की बहू। हाँ। बोली घेर में अपनी सासू ने सिखाण लग रही थी। के कहवै थी? बोली, अक मेरे तै तो हाथ में तै गिलास खोस लिया, ताला लावे थे। हाँ, तो फिर कहण दे जब। तने ये काम सै के, और कोई काम कोनी? के गलत कहवै है भाई? मैं न्यू कहूँ, सारा दिन लागी रह काम के, उनका कोन्या हक बनता किमे करण का। जितना हो उतना कर ले हैं, फिर चुगली चाटे करेगी के? करे चुगली के है? माँ तै पूछ करे के है, गिलास भी ठा के ना धरती, नून तो नून, हम बोलण के भी चोर हो गए के? अरे या उस तै बड्डी है, उसके जूठे कासणां ने भीतर तै या ठा ठा के ल्यावै, क्यों भाई? मेरी के मैं मजदूर लाग रही है? बता। हैं? इसा किमे घिस गया के? घिसण की बात नहीं होया करती, जायज बात कह्या करें, चाहे मैं होई और चाहे वा होई। ये भी एक बात बता, तेरी माँ तो सारा दिन उन भैंसां पूंछड़ियां के पाछे रहे, हैं? उनका ना बनाऊं आज साग, ठीक सै? अरे हाँ, तो मारा रैपटा साझा काम है, बनाया तो हिंदुस्तान पाकिस्तान। कै तो म्हारा साझे का काम और कै म्हारा बादवे का काम, ठीक है? हम तो भाई दोनों सासू बहू मर रह लेंगे न्यू काम करते करते। देख भाई, मैं कहूँ जायज बात, चाहे को बुरा मानो, चाहे को भला मानो, जब साझे में सारे जणे रहे ना, तो सारे का हक सै एक एक काम करण का। अरे लुगाई हैं, माड़ी कोन्या होवे, दुनिया की करे हैं, और दुनिया की तड़के बहू काम कर कर के खेत में भी चली जा है, और वा म्हारली, वा घर के काम का हाथ कोनी लगावै। क्यों? अगली की सासू कोनी कहती। जब वा बड्डी स्याणी है, समझावै, अक हाँ बेबे, दोनों रल मिल के काम करया करो, त ना तो घर में कदे लड़ाई बे माचै, अर ना न्यू बेरा पट्टै कुण सा कर गया अर कुण सा रह गया। जायज बात करया कर बेटा। मेरे तो कह दी चाची, बोली, बेटा, समझाई तेरी माँ ने। लो, तू तो समझ ले, मेरी माँ तो आप समझ जाएगी, तन्नै है समझण की जरूरत। माँ, ये बात अच्छी कोनी ना चाल्या रे परिवार में। दूध का गिलास खोस लिया, घी खोस लिया, नू ना होया करे है, साझ में सब खाया करे हैं। भाई, जो काम करेगा ना, देखो, उसका तो चरमराट होगा। मेरा तो हो है, मेरे पां तै चाल्या कोनी जाता, और मैं फिर भी लख लखांती हांडी जाऊं सारे दिन। क्यों भाई, काले चाब रखे हैं मन्नै? तू डांगरां ने खोल के बेच दो साला ना, कट्ठा कलेश। फेर मोल के मैं तो लेवांगी, मोल का भी फेर मन्नै बांधणा है। क्यों, वो छोरे ने न्यू काख तले रखे है, अक बेटा तो काम करे नहीं, तू है ना कमाणिया। तो मोल का मत रुपये देने पड़ेंगे, क्या दिक्कत सै? हाँ, तो रुपये तू देगा। वह भी देंगे वो तो। हाँ, देंगे, रहण दे, मन्नै बेरा जिसे देंगे। इसे पत्थर चीकणे हो ना तो कुत्ते साफ कर दे, रहण दे तू। न्यू ना होया कर माँ, जिसा तू करे। न्यू होया करे भाई। तन्नै घणी मेर आवै है, तो ये बात तेरी चाची ने बैठ के समझा। न्यू कह, चाची देख, मेरी माँ है ना, भतेरा काम करे है, थोड़ा बहुत हाथ तुम भी घलवा दिया करो। वा बात मैंने कह दी चाची तै, मैं जो काम करेगा वो तो खावेगा। फिर मैं या बात मेरी माँ कहा तो ना करे खाण पीण पे। भाई, कती ऐसी होली है ना, मन्नै तो जब न्यू कही है, बेबे तू दूध पी ले निखड़ू, तू काम का हाथ कोनी लगाते ले, ये बात कही है। मैं तो न्यू कर दूंगी, मैं तो वो कर दूंगी, मैं तो मेरी सासू ने कह के न्यू करवा दूंगी, तू रेल चलवा दे, देखी जाएगी म्हारे तो जो बनेगी। मैं तो समझाणा था, माँ तो मन्नै समझाण लगी। तो समझाण की ढाल समझाया कर भाई, एक आदमी के पाछे नहीं लाग्या करते हाथ धो के नै, ज्यूकर तम मेरे लाग रहे हो, समझ गया? जो आवे है वो मेरे सिर पर भांडा फोड़े है, जणू तो सारा कसूर मन्ने कर रख्या। हाँ, मैं मानू हूँ, जुबान की बैड़ी हूँ, पर दिल की कोन्या। तो माँ बहू ने समझाओगी जब तो बात बनेगी। तो उसके आगे ये बात करेगी दाएं बाएं की, तो और फिर सासू बन जाएगी कल तेरी। मेरी बहू में है ना, इतनी क्वालिटी सै, इतनी किसे की में कोन्या। इब तो वा सुणती कोन्या, सारा दिन वा सांस कोन लेती, ना तो वा भी अड़ ला के खड़ी हो जावे। 1 मिनट में 36 चुगली करके न गई सब क्वालिटी। फिर तेरी के सलाह है बहू बाबत? तलाक तलूक देगा के? कुत्ते, मस्यां ही ब्याह गया था, कोई ना पीले चावल माथा टेकत रहे। ब्याह बड़ी मुश्किल तै हो हैं, पर कुण समझावे हरामजादा। देख ले, चाची ने बेरा ना के घोट के प्या रख्या, मेरी भाभी आली ने। सारे हाण स्याणे सपट्या के चक्कर में हांडी जा कुतिया। अपने घरां जागी जब भी इसे गंडे डोरी तबीज बनवा बनवा ल्याओगी, अपनी बहू के गले में घाल लेगी, अपने छोरे के हाथ का बांधेगी, जणू तो हम उन्हें खां सां। मेरा तो माँ कती जीणा हराम कर रख्या इन सासू बहुआं ने। फिर तन्ने जमा घबराण की जरूरत कोनी, घणी कंधी हो तो मैं आऊं, ठीक सै? तन्ने दुखी होण की जरूरत कोनी माँ, नू तो मेरी सासू बतेरी है, अर बतेरी सुणावे, बतेरी लड़े, पर इनकै शर्म तो कोनी। इसी तो या बुढंगड़ होगी, अर इसी फेर आए गए घर की या होगी। हाँ, तो अपने बराबर की कर राखी है वा बहू भी, वा भी नुए बोले है। हमने तो सासू बहुआं नू सोचा है, अक जणू तो इनके आगे पीछे किमे है ए कोनी, किमे खा लिया तो उलाहने, किमे काम कर दिया तो उलाहने, ढंग का ओढ़ पहर ले तो उलाहने। एक बात बता, इब इन्हें ते डर डर कर रह जावांगे के? फिर या बात तो गलत है ना बेटी, खाण पीण के उलाहने भी कोई दिया करे के? अर साझे का काम है, खाया पिया तो जाएगा, बता। तो साझे का काम है, यो है तो रंड रोणा है ना। तू नू बता, आज के टाइम पे बुढ़ापे ती कौन साझे में रह है? ब्याह तै पहला ही जे ये दोनों बूढ़ी न्यारी हो जाती तो आज मन्ने तो इस कलह में ना रहना पड़े। अर बेटी, तेरी सासू सोच समझ के करे है, किमे करे है वा, न्यारी ना होइए, ठीक सै? अर नू उनकी छाती पर दाल दलिए। मेरी सासू तो बेचारी बतेरी समझदार है, पर ये इसका जोर चालण दे जब ना। ना बेबे, जोर क्यों ना चालण देंगी? थम के घाट सो फेर उनते? थम भी दोनों सासू बहू लड़या करो बराबर में, बोल्या करो। ए माँ, नाटे थी पहला ही मेरी काकी ताई, अक इसे घर में रिश्ता ना करे, ओड़ बड़ा कुणबा है। मेरे ते ही ओड़ बड़े कुणबे का काम होता नी, अर फेर ये बोले फालतू, मैं ना इन अच्छी भूंडी सुणा दूंगी, फेर वा घर ती भाज जागी। हाँ, तो तन्ने कोई जरूरत कोनी काम करण की, तेरी सासू कने वो काम करया कर, अर उनका कह्योड़ा बिल्कुल ना करया कर। तो माँ, इतनी भली ला ली के तन्ने मैं, जो उनके कहे का काम करूंगी? उनकी तो मैं कती भी ना सुनती। वे तो जै नू कहे ना अड़े बैठना, तो उड़े तो मैं कती भी ना बैठूं। ना, ना, सही है। अपनी सासू का कहा मानिए बेटी, तेरी सासू गलत ना है। बेरा मन्ने, तन्ने भड़क लेण की जरूरत कोनी, इन्ने तो मैं आप संभाल लूंगी। जिस दिन फालतू बात बढ़ती दिखेगी, उस दिन बेशक आ जाइए। हाँ, कोई बात कोनी, मेरे धोरे फोन कर दिए। ठीक सै माँ। हाँ, तन्ने डरण की जरूरत ना है, इब तेरी माँ मरी ना है, जीवे है। चल ठीक है माँ, फिर कर लूंगी मैं, कर ले तू काम। ठीक है। क्यां तै काट दिया? लागे रह और आध पौन घंटा, 24 घंटे तेरा यो ए काम रह गया, इस फोन में बड़ा रहना। अरे किसे टाइम फोन भी काट दिया करे। तो तेरी उसे टाइम पे ये आँख क्यों खुले हैं, जिस टाइम पे मैं फोन पे बात करती हूँ, घर का काम करती हूँ, जब तो ना देखे तू। तो फिर एक काम कर ले, दो चार नौकर लगा ले घर का काम करण खातर। क्यों, घणा बड्डा बिजनेस चल रहा है, अर मैं भी काम धंधा नौकरी पेशा आला आदमी हूँ ना। नौकर रहे यार, वा तेरी काकी रही अर तेरी भाभी रही, वे के नौकरां तै कम है? हाँ, वा ए कहो थी, बोल्या भाई के जुलम हो गया, कहो कोनी बहू नै अर तेरी माँ नै। अच्छा, तो उनकी सुण कै आया, इब तो मेरे तै कहण थी, मेरे तै कहण ला रहा, तू माँ नै कह के देख नै। सारी हाण मेरी कमी मत काढ्या कर, ना फोड़ दूंगी इस फोन नै आड़े। बढ़िया यो काम कर दे तो, सारी हाण इस फोन में लागी रह, कम तै कम यो पंडा तो छूटेगा। एक सब दिन मैं मेरी माँ तै बात करूँ हूँ, उससे में रंड रोणे लागे रहे थारे। छात पे बैठी है, भीतर कोठे में कोनी बैठी। तन्ने ना दिखता या बात? अब छात पे बैठे क्यों रुक्के मारे, या बात तू नीचे जाके भी कह सके था। असल में काकी के सिखाए पे चाले है ना, बोलेगा। तो काकी नै जान तै मरवा दूं इब? इतने दिन ती साझ में रहा करदे हम, इब पटमेली पड़ी है थारे ऊपर। हमने मरवा दे जान तै, उनने क्यों जान तै मरवावे? अपनी भाभी की कमी ना दिखती। असल में करम तो मेरे फोड़ दिए मेरे घरक्यां नै, जो इसे घर में ब्याह दी। तो तेरे तै तो बड्डी छोटी होगी किमे न किमे। अब बोलणा तो सीख ले, मुंह तै बार बार बोलणा है सीख्या कर और भी किमे जाया जबान जिस तरह तू ही चलाण लग रही ना, नू जो काम में हाथ चलाऊं तो इतना रोला कोनी हो और ना उनके मन में किमे फर्क आवे। तो बड्डी है तो उनने सर पे बिठा लूं, सर पे खड़ी करके नचा लूं। कोनी तेरा तू सामाला पाड़े सिर से, सिर पे बिठा लूं। एक मेरा आदमी है, तू उसका आदमी है, नू बता। अरे आदमी तो तेरा ए सूं भागवान जी। सारी हाण उसकी मेर में क्यों बोल्या रे? कदे लुगाई की मेर आवे है तने? जिस पेड़ का फल लागे ना, वो ए झुक्या करे, सूखा पेड़ कोन झुक्या करे कदे। ना हम तो सूखे हाँ, कोई बात कोनी। और ना मेरे बस की झुकणा, ना झुकणा मेरे माँ बाप ने सिखाया, और ना मैं अपनी गलती मानू। और गलती तो जद मानू ना, जद मैं गलती करती हूँ। मेरे में किम्मे कमी कोनी, जितना काम मेरे पे बने है ना, उतना काम भी कर ल्यूँ। सुन, ठीक सै, तेरे में किम्मे कमी कोनी, मानी तेरी बात, पर तू नू बता, चुप चाली होगी, अपने घर का काम कर लेगी, जो तेरे तै कोए बड्डा स्याणा किमे कहो, दो बात सुन लेगी, तो छोटा बाप की हो जाएगी। कोन्या सुणूं, हो जाएंगी छोटे बाप की। जे आज उनकी दो बात सुन ली ना, तो कल ने चार सुनाऊंगी। नू सोचेंगे कि इसने बोलना ए कोनी आता। नू तो पूरी अड़ियल सै, जिद्दी एक नंबर। जे इस जिद ने छोड़ दे तो ढूंढ सुथरी ढाल बस्या बसाया रह जाएगा ना। किम्मे लगा ले तू, ठीक सै। जे यो ढूंढ मेरी वजह तै उजड़े ना, तो उजड़ेगा। कोन बसे सारी जिंदगी भी। करवा दो पाड़ तू आड़े फिर। अरे इस फोन तै दिक्कत है ना, तै ले, आज के बाद मैं मेरी माँ तै बात ना करूं, ठीक सै? मैं कोन नाटदा तेरी माँ तै बात करण नै, लेकिन होया करे मिनट, 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, 24 घंटे तड़के भी, हागे की भी, मुत्ते की भी, खाए की भी, पिए की भी, ये किम बात होया करे? कह दे तो सिर ना आवे सै, मारणा झोटा है ज्यूं। खाण पीण तै भी न्यारा काम होया करे घर में, ठीक है? क्या था? क्या था, क्या हो था? एक बात बताऊं, तेरे आगे मन्ने काम कर लिया, पर है ना, इब मैं अपनी बहू ने कोन्या करण दूं। कद तेरी बहू संतरे पर समझाई जा तो समझा ले। क्यां तै? तेरी बहू ने क्यां तै कोनी करण दे? तेरी बहू घणी थानेदार की बेटी है के घणे ठेकेदार की है? थानेदार तम हो थे, सासू बहू। बहू है तो काम करना पड़ेगा। तो तेरी बहू के घणे बड़े साहब की बेटी है? भाई, वो तो याणी शाणी है, काल आई है, उस पे भी काम पड़ेगा। के है यो? क्यों? के याणी शाणी है? हाँ। जिसने न्यू बेरा है, अक यो मेरा लोग है, या मेरी सासू है, या मेरी दुराणी है, या मेरी जेठाणी है, याणी शाणी होया करगे वा। उन्हें घाट घाट का बेरा है। तमने तो सासू बहुआं ने बात घणी आवे, तम तो जाण कोन दो वकील ने भी बोलण तै, पर मैं कोन डरदी, ना मेरी बहू ने डरण देंदी। क्यां ना डरे थी? बेशरम आदमी नहीं डरा करता किसे तै, कि उसका आड़ पल्ला तो होता कोन्या, शर्म लिहाज होती कोन्या, उन्हें किसका डर? हैं? बोला, मियाँ हमारे घर नहीं है, हमें किसी का डर नहीं। तम तो दोनों वो सो। मैं न्यू कहूँ, बड्डी है, बड्डी घर जोड़ के रखा करे, ना के पाड़ के। हाँ, तो के जोड़ूं? अरे, मेरा खसम कमावे, हाँ। मेरा छोरा वो कमावे, हाँ। तो तम ठाली बैठ के खाओगे के? तेरा छोरा कमावे, मेरा किमे को लादा? पढ़ाया था, नौकरी लाया था, मेरा भी हक सै उसकी कमाई खाण का, आगी समझ में? इसी बात तो बहुत हक दिखा दे तू। हाँ, दिखा दी, क्यां तै कोनी? क्यां तै? उसने सिखावे, मेरा भी तो बहू आ रही है, आज ताई कोई न्यू ओढ़ा लिया उसने, अक यो काम मैं कोन्या करूं, सारे काम ना आगा आगा करे है। फिर? तो तू बड्डी है ना, तो तेरा फिर वो तो करेगी, आड़ बड़ी खागड़ी काढ़ी बाढ़ी, उसने सीखण की क्या जरूरत है? मेरी तो छोटी सी काची बहू। अरे मेरी भाभी आली, मैं न्यू ना कहती, ओ बेसा। मतने गाल खा मेरे धोरे। और गाला के सिवा और आवे के है तने? सासू बहू ये करण जाणो, एक काम तो के कर दे, उसतै घणा सुणाए दो हो। फेर काम कर दे, तमने खाण तै फुर्सत कोन्या, हमने धंधे तै फुर्सत कोन्या, हमने भी सांस ले लेण दो। इसा के जुल्म हो गया? आए, यो ए काम था, पर दोनों दुरानी जिठानी करे। ये बहू आया पछे तेरा मेरी भी बिजली कुकर पड़ी है, बहू की बकाइया में चाले। तू करण ना देती तेरी बहू ने। ओहो। क्यां तै? क्यां तै कोनी करण देती, के कोनी करदी, मन्ने न्यू बता। करे के? हाँ? के कोनी करदी? मन्ने साची आत्मा तो अपनी ये तेरी बहू डांडा सी आंगण में ले न्यू, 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 फड़, फड़ बन गया काम है। काम वो भी करे, पर तन्ने उसका दिखदा कोनी। हैं? आप क्यां के काम दिखा है? बेबे, हाँ? मैं तेरी गेल्या लड़ना नहीं चाहती, मैं तन्ने प्यार तै समझाणा चाहूँ हूँ। तेरे पै तेरी समझ आई जा तो देख ले, अर ना समझ आई जा ना मेरी बेबे, म्हारा गला छोड़ दियो। क्यूकर? समझण नै के वा बिगड़ रही है, के म्हारे तै हाथां तै बाहर हो रही है? मेरी बहू वर्गी स्याणी कोनी, पर मैं न्यू कोनी। ना, ना, हाँ। तेरी बहू वर्गी स्याणी भी कोनी, अर तेरे वर्गी तो कती और मैं न्यू कहूँ, पाछे तै कड़े टोक्या करो, कदे दूध खोस लिया, कदे रसोई, तू ही मार ताला रसोई का, देख तन्ने देखूं मैं। ले। हाँ? तू ही मार ताला। माँ, थोड़ी आँख लगी थी। ये सीम बटा नहीं, नहीं, सीम बटाया देख ले, ताला लावा रसोई का। मैं क्यों लाऊं? तेरी माँ ला भाई, कदे बहू का हाथ में दूध खोस ले, कदे किमे। मैं तेल ले दूं, गेर के आग ला दो घर में इसमें। या लावेगी। मैं क्यों लाऊंगी? तू लावेगी। ना, ना। हाँ। फिर क्यों काम ला दो? कर लो हिस्सेदारी। हिस्सेदारी। मैं न्यू कहूँ भाई, तेरी बहू ने और तेरी माँ ने समझा ले, नहीं मेरे तै बुरा कोनी होगा, बहुत बर्दाश्त होगी। साची माँ तो समझा समझा सीख लिया, कोई सा कोनी समझता। वो तम समझदे ना, कोई ये समझदे ना। अरे खाण पीण की चीजां पे टोक हो के कुलदीप। तो काम कौन सा भूखा करेगा? मुंह में तो चीज काढ के दे दी बेटा, मन्ने जान तै भी प्यारा लाग। तेरी माँ देखे, तेरी माँ देखे, हैं? कह दी मन्ने, न्यू का काम तो करे। अरे मार पहला लूत रे, मेरा तो सारी बात आली। स्याणिया का जावे, मेरे बेटा का करा दिया, आपका ना काबू में रखे, क्यों? कद स्याणिया का गई थी, मन्ने कद सी हवन करवा लिए। पड़ोसियां ने, हाँ? तेरी माँ बोले जद कोन सुणदे, जद पड़ोसी बहरे हो जा के। मैं तो दोनों बोलो जब भी सुना है, ये देख। दिखा, इब के सुधी होगी। घाट कोनी है सासू बहू। कौन सा? चल। हाँ? के कोनी कर दी? ये आ जा सासू। ये फंडन देख ले, माथा का अकेला, मेरे मरिया पाछे बैठ जिए। कद जा है? ले। बता रखा चलो। ये जाओ माँ। भाई, मैं कुछ ना चाहती, मैं तो गोली गाली खा के मरूंगी। बस। गोली हमने खानी पड़ेगी। खा लो तो, नचीत हो काम। अरे तो किमे बात भी होई होगी। इब एक एक जने ने बताऊं के, अक के बात होगी। मेरे होठ सूख गए, मेरी जुबान थक गई, मेरे पोरस हार गए। मैं समझा समझा छक ली, इब अंत हो लिया है। और मैं है ना न्यू चाहूँ भाई, मन्ने मुक्ति दे दो, मैं छक ली तेरे एकड़वासी तै। कह तो मन्ने एकड़वासी कर दो, और कह भाई इनने एकड़वासी कर दो, बस। घर में आदमी रहेगा, वो बात भी पूछेगा। सारी गली में लोग तमाशा देखे तेरा दोनों। फिर उन लोगां ने न्यू ना बताई के अक बात के हो रही है थारे घर में, वो सुनते तो ये सारी राम कहानी सारी हो ली माँ, छोड़ दे बीच ने। एक के बात का रागड़ बना रखा है। ताऊ, मेरी भी सुन ले, म्हारे पे कोनी इन सासू बहुआं की कल कल सुनी जा। ये सासू बहुएं रह लेंगी इस घर में, हम तो घेर में बिक जाएंगे। तू बेगा बेगा करी जा, बिकती तो कोन्या। अरे सत्यानाशण, और के करवा के मानेगी? चाल जा, तन्ने जाना है, बता। क्यों सींगां माटी ठा री है? ना जीनती, ना जीण देती। मैं के, मैं, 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 मैं के हो है? बकरी सै तू। देख ले, देख ले, हाँ? नकल तो इसी कढ़ावेगी, छोटा देख दी नहीं बड्डा। मैं न्यू सोचूं थी टिप जा टेम सीर में, पर टिपण कोनी दे। ना, ना, ना। हाँ। सीर की तो बाट ना देखा तू। सीर में रहण के तम काम ए कोनी कर रही। माँ, दो दो जगह खर्चे चालेंगे। भाई, चालेंगे तो चालण दे। बता, अपना घर वो बसा लेंगे, अपना हम बसा लेंगे। मैं न्यू सोचूं था प्लाट ले लूंगा, सारे इकट्ठे बस जाओ। अरे के प्लाट ना, तू सिर पै धर के नाचेगा, आदमियां ने तो संतुष्टि कोन्या। तू ढोई जा प्लाट, खेत, किल्ले, तू ये ले ही जा। ए क्यों कदर? इस घर में तू समझ गई? मैं अपना घर चली जाऊंगी। घर में चली जाऊंगी। ठीक सै। अरे तू बड्डी सै। ना रुक। काजल। ना रुक। डट जाए बर्मा। अरे कड़े गई है? मैं काजल बैठी। रुक जा। बस ये काम सै तेरे तो कोई मतलब होया? बड़का ही ना रुस जा। मैं भी तैयार बैठी हूँ, मेरा झोला पैक रह सा हमेशा। तम उल्टे मन्ने बोले और मन्ने आड़े तै पास पकड़े। तो हम ही दे दे दोनों ने गोली। एकली रही इस घर में। अरे भाई रोयो, क्यों मेरी गैल लाग रहे हो? अरे तम मन्ने मन्ने सुनाओगे, उसने भी समझाओगे। वह घाट माया ना है, मेरी अब बोल दिख जा, उका दिखता कोन्या। आराम कर ले माँ, जा, बतेरी बोली। बाबू बस रहने दे। अरे घेर में जाऊंगी, डांगरां का करके आऊंगी। मैं कर आऊंगा, तू रेस्ट कर ले। मैं सांझ ने दूध भी ना देंगी वह। मन्ने बेरा है, जिसा करण आले हो तम बेटा। ऐसी भली ना बने, क्या हो गया? ऐसा मार में छप जाए तुरंत। देख, घर में बात कुछ हो रही हो, लड़ाई किसे की हो रही हो, मारेगा मेरे। के बात सै? मोल की ले रखी हूँ। सारे चुगली चाटी कर करके ना जमा लठ बजवा दिया। या नू खाओ माँ, या दूध पीगी माँ, या घी खागी। माँ का चश्मा ना चढ़ रहा और ना आँख बन रही। माँ ने सब किमे दिखे है और माँ देख के ही कोई डिसीजन ले, नू कोन्या कि मैं जाके के मैं कह दूँ। बुआ सुलझा रहा सौदा ना, उलझा ना करे। मैं तेरी बुआ ही हूँ, तो फिर मन्ने मेरे घर आए छोड़या, क्यां ने ब्याह कर ल्या रहा है, हैं? घर आली तो बुआ ना होया करे। के तावली बात पकड़ी है, जो काम की थी ना, वो साली एक नहीं पकड़ी। के पकड़ू काम की बात? कोई है कोनी घर में काम की बात। माँ ने समझाया कर। सही बात ये है, जो ये होण लाग रही थी। ये है? कति सही, हाँ। बांगड़ बजण वाली। माँ ने समझावा तू, कि माँ कोई बात ना, छोटी है, खा ले, किमे फर्क ना पड़े। बा खाएगी, काम ना करे। उसके बड़ पीपल बधेंगे इब, छोटी है, छोटी है, कितनी बड़ी होगी इब? कद की तो छोटी है, दिमाग तो बतेरा है उसमें। एक मीटर है तेरा और माँ का, अलग कोन्या। मेरा तो कोई फायदा कोनी समझाने का। मत समझाया करो फिर, कहीं किसने समझाने खातर। हाँ, टाइम वेस्ट कर दिया मेरा। भाई नू बुसा सा मुंह कर गिर, माथम तोड़ी गेरी, काम कोनी चालै, दिमाग तै खेल किमें। नू बता, आज तै पहली जब अपना ब्याह ना होया था, कदे म्हार की दोनुआं की लड़ाई माची थी? मतलब ए कोनी। तो फिर इब क्यों माचा है, वा और बता दे। म्हारे तो समझ तै बाहर है, के हो रहा सौदा यार, रोज का खसमाना हो गया यार। मैं बताऊं के है, म्हार का दोनुआं काल भी प्रेम था, आज भी प्रेम है। दोनों की दोनों, भाभी भी अर या तेरी बोड़िया भी, काम करदी रहवां, अर काम के बारे में इनके बाजां जूत। के करां, इब भुगतनी पड़ेंगी। करणा के था भाई, अगली काम के नीचे दबी कोनी, खाया पिया अर ऐश करी। एक काम करां तो, इन्हें काढ द्यां तो घर तै थोड़े दिन। और किते ना कहिए बात, दिमाग तै खेल, काढण कुड्डण का जिक्र कोनी करना। जाके सीधा बोल, नू कह अपना कपड़े पैक कर और नू कह चल गाम हांडां 10-20 दिन, नू कह घर में भी सुख शांति हो जाएगी और तू भी तेरे घर आला तै मिल आओगी सुथरी ढाल तै। और मैं तेरी बोड़िया की तैयारी करवाऊं जाके, फिर देखिए घर में सुख शांति रहो है, अक लड़ाई बाजे है, अक के हो है, के ना हो। सुख शांति है फिर तो, फिर क्या दिक्कत है? फिर क्यां तै लेट करण लाग रहा, तो चल आगे न। चल ले, मैं तो इब्बे बंधूं बिस्तरे इसके। आगे न हो। बस तेरी सुन ले बकवास, बैग ठा अपना, चल। के, कित ठाऊं बैग? अपने घर आ जा। मैं ना जाऊं। महीने 2 महीने रह आ। मैं ना जाऊं। क्यों? क्यों जाऊं? अरे तेरा बकवास कौन देखा था? आदमी ना बोलना तो के कतिए मोल ले ले, मूत की चढ़ू भरवा रखी है। पकड़ इसने और ठा के ने लिकड़ जा, बड़ ना जाइए उरे। मैं इतने से बैग में म्हारे लतड़े आऊंगे, फेंक फेंक मारण लाग रहे, शर्म ना आती तुमने? ठा ले बैग ने उल्टा। तू भी ठा ले अपना बैग, चल। कोनी लेके आती। बावळे हो गए तुम, हाथ क्यों उठाने लाग रहे हो मेरे ऊपर? तू जा। सिंगा माटी ठा रखी है। बता के कर लेगा? मैं भी ना जाऊं किते, आड़े रहूंगी। हाँ? क्यों रे हरे? सिंगा माटी ठा रखी, देखिए माँ, उठावे मेरे ऊपर, शर्म अरे रहना ना, तो नीत करके दाऊं। देखिए माँ, गेटी पहुंच दी। परा हो ले माँ, बोल ना जाइए, आज घणे दिन हो लिए इन दोनों ने। हाँ। के बात हो रही है? कुछ बात कोनी हो रही। चाची, ये दोनों है बिघन की जड़। ये बजवाओ लठ। हमने क्यां में लठ बजवा दिए? तो बिघन की जड़ तो तेरी माँ है। यो बहम सै। तू सै बिघन की जड़। एक बात है चाची, म्हारा ब्याह ना होया था जब लठ बाज्या था थारा? क्यां का लठ है? दोनों एक थाली में रोटी खाया करदी। हाँ भाई कुलदीप, या बात तो ठीक है, हम तो कदे दुरानी जिठानी लड़ी ही कोनी। भाई, जब एक थाली की रोटी थे, इब न्यू बहुआं गेला दो बात करेंगे ना, तो न्यू काम कोनी चाल रहा है। माँ, ये बहू ये कर रही है ना, या तो ना भड़का दे, वो ना भड़का दे यार। इब यो तन्ने भड़काण लाग रहा, तन्ने तेरी बहू पर भरोसा है कि ना, बस नू बता दे। ताई, मैं बताऊं, ये थारे मना के बहम है, गलती इनमें है, अर इन्ने में पाणी मरा है। क्यों रे है यू? के कहे है यू? के पाणी मरा है? कुछ पाणी ना मरता माँ, मैं के कहूँ, तन्ने बेरा तो सारा तेरे आगे काम करण लाग रही। माँ, एक महीना इन दोनों ने अपना घरां भेज दे, जब कीड़े का भी घुड़का हो जा, मैं संन्यास ले लूंगा। ना, मेरी भाभी कोनी बुलाऊं ना। तन्ने बेरा तो है मेरी भाभी। बेरा सै, मन्ने बेरा, क्यों ना बुलावा है? उड़े भी ये काम करोगे? के कर दिए काम? ये लठ बजवाओगे, ज्यां तै ना बुलावा है। ते के दिक्कत हो रही है? मन्ने तो तेरे में भी रोल लागे है किमे। इसी सुधी सै कोनी, जिसी बणगी खड़ी, बोलदी क्यां तै कोनी बे? के बात है? न्यू ना माने। हाँ? उरे नै आ। माँ। उरे नै आ। हाँ। गलती तो हो रही है म्हारे पे, हाँ। के बात है? सिखाया करती तन्ने। हल्ला करे। मेरी म्हारी दादी बनन नै हो रही है। ताई ने तो कदे कुछ ना कही। ओए, हम इतनी स्याणी सोती तो हमने बेवकूफ बना दी। के कर रही है? कुछ ना कर रही हूँ माँ। फिर बता, कह तो सच्ची सच्ची बता दे ना, जान काढ़ दूंगी। मैं बस थोड़ा सा तन्ने न्यू कह दिया करती कि वा काम ना करती, वा करया करती थोड़ा बहुत काम तो। फिर आग क्यां तै लाया करती? एकली रहो। क्या रे? हैं? एकली रहो जाता है। तू मेरी मेर करे जा और घर में मेरा सिक्का चाले जा जाते। चलाऊं सिक्का? ना। और तू ए? फिर भी ये बात थी के? हाँ? ना माँ। के ड्रामा था तेरा? ताई अर जीजी सारी हाण मेरी गेल खसिया लाए राख्या थे। मैं तो ज्याते कहूँ थी तन्ने। इतनी सूधी ना है, भड़का दूंगी, समझ गई? अरे इब देखूं तेरी सासू ने भी। मैं तो मखा जुल्म हो रहा है भाई, वा काम ना करती, या काम करे है, या फर फर करती हांडी जा। ना तेरे बारे में किमे बेरा, घर में चाल के रहा है। इसा कुकर्म तो कदे भी ना होया था जिसा इब कन होया है। घणा खाण नै मिल गया, मैं तो न्यू कहूँ इब दो ढोड़ काठ की डंडी लाई दूंगा, अर जाके नहीं लागर काम नहीं करे, इनका टकणा ऊपर का मारो। आज पाछे है ना, काम का हाथ ना लावे। एक घेर का करेगी और एक घर का करेगी। हाँ। कर लेंगे, काम तो कर लेंगे। ना कर लेगी, किन्ने बताओगी? झोला ठा के ना और तेरे घर का राह दिखा दूंगी। मन्ने इसी बहुआं की कोई जरूरत कोन्या। तन्ने राखणी हो राख ली बेबे। ना बे, मैं तेरे तै न्यारी कड़े चालूंगी। कदे पहली चाली हो तो ही बे। अरे ये उगले चुप। अरे हमारी इसी तिसी करवा दी, म्हारे कालजे पाट गए। भोंक भोंक के कुत्ते की तरियां रोज का रोज राणीगण मचवा दिया तुमने, हैं? थारी तो जरा सी लागी, इसलिए काम नहीं किया। के है यो? काम करया करे, दांत पाड़े काम कोन चाल रहा है। ए माँ, 1 घंटा हो गया, बोली है किमे, माफी मांगी है? बाहर काढो ना। ना। गलती होगी माँ, गलती होगी माँ। बेबे, थोड़े थोड़े दिन इनके घर भेज दे। ना, हम तो जो मैं सिखाई तो सारे काम आपे कर लेंगी। हाँ। चाची, कदे भी कुछ भी कोन कहूँ आगे तै। माँ, थमने तो हम किमे कहवां ए कोनी, हम आपे काम कर लेंगे। ना, आपे लड़ लियो फिर। ना, कोन लड़े। बीच में हमने ना लियो, आपे लड़ लड़ मर जाइयो। हैं, तुमने लोगां ती तमाशा दिखा दिया। अरे भाई, किसा कै इसी बहू हो ना, तो बच कर रहा करो, ठीक है? ये बड्डा ना दुखी करया करें, ई ढाल की बीरबानी। क्यों? आप तै किमे करणा कोन्या, फूक मारती हांडी जाएंगी, बड्डा के भी मन पड़वा देंगी। इसे इसे जनावर कईयां के आ जावे हैं, उन तै बच कर रहा करो। ये जिंदगी खराब हो जाएगी भाई। हाँ। पूरा परिवार तहस नहस। तो भाई, ये हमारी छोटी सी स्टोरी थी। अगर आपने पसंद आई तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो, सब्सक्राइब का जोटा मार दियो। हम आपकी खातर इतना काम करां हां, गर्मी में परेशान होवां हां, तो तुम एसी में बैठ के यो काम तो कर सको। एक छोटा बटन है घंटी का, वो दबा दियो, ए ले बस थारा काम हो गया। जय राम जी की।